हॅलो। Hello, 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 hello. हाँ, ले लो वकील महाराज भी, हाँ। चला, साऊंड सिस्टीम वाले भुरके मामा, तुमचा सुद्धा सत्कार आहे। हॅलो, संपूर्ण तांडेमाईर नागरिकेन विनंती करेम आवच की आब लगेच भजनेन सुरुवात वेरीच। आणि घरेवाळ बड़े प्रेमे के साथ आपणे ता वस्तीरे माई YouTube channel, प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल, ये आपणे तांडेर माई जेर आगमन छ, तमारी सेरी मूर्ती या यूट्यूबे द्वारा दकायवाळी छ, तो आपण घर न थांबता 6 वेताणीन ये तेरवी मंडपे मायर कृपा करी जाय। आज घर मालकेर तमेन पुन्हा पुन्हा विनंती छ, संपूर्ण झुंझुनवाडी येथील रहिवासी 6 वेताणीन येथे तेरवी मंडपे मायर कृपा करी जाय। यूट्यूबेर माई तमारो सेरो शूटिंग वेवाळ छ। आणि तमार झुंझुनवाडी पुरताच कोनी, तो सारी मलके मलके मा जते लगू आपणो गोरमाटी छ, समाज छ, वते लगू ई यूट्यूब चॅनल द्वारा आपण से दकायवाळ छा। ये हेतुती आपण 6 वेताणीन ए तेरवी मंडपे मायर कृपा करी जाय। लागली जा भजनेन सुरुवात, गोरख महाराज लोहा इंदुरो कार्यक्रम चालू छ, तरी कृपया वेळ न लगाता तेरवी मंडपे मायर कृपा करी जाय। चलो महाराज। Hello, hello. हा, सामळो मेरे प्यारे भाइयों। हा, आवाज सामू लक्ष दो, शांत बेसो। संत महात्मा के, धन्य धन्य आजचा दिन, झाले संतांचे दर्शन. वा। अनंत जन्माचा शीण गेला. वा, वा। संत महात्मा कच, भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. हा, वा। करताणी हमार झुंझुनवाडी माईती हमारो बापू। वा, वा। हा, खुबा रुपला पवार। इंदुन देवाज्ञा वेगी। तमेन हमेन सेन मालम छ। करन संत के, आया वैसा जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। हा। मनक्या जन्मच मरे सारू। हा। अन मरच जन्मे सारू। वा, वा। ये घेवान देवाच मेरे माय बापो। वा। तमेन हमेन सेन जाणो छ। हाव। एक जीवड़ा पाणी रो बुड़बुड़ा छ। वा, वा, वा। तम हम कना चले जाए, एरो भरोसो छेनी, हमारो बापू चलो गो। ई सारी झुंझुनवाड़ी नगरीर माई सेन दुखेरो डोंगर छ। आज हमारे पवार परिवारे प जेर बेटी बेटा, जेन मोटो बेटा सुरेश आणि नानक्या बेटा संजय भिया, ये हमारो छोटो सो परिवार, परिवारेन छोड़तानी बापू चलो गो। आणि अब ई बापू ढेर तमेन हमेन फोटोम दिकारो छ। हा। तमेन हमेन फोटोम दिकाय, पण बापू बोलेवाळो छेनी। छेनी रे भिया। हा, ई एक ई एक निसर्गेरो घडामोडी छ मेरे माय बापो। वाह। बापू चलो गो, ई पुन्हा फरन आयवाळो छेनी। छेनी। करतानी परमात्मा ईश्वर चरणीन प्रार्थना करा, प्रभु, ई हमार बापूर आत्मार मूर्ति तार कन आई छ, त्रिकाल शांति द। वाह, वाह, वाह। ईज ईश्वर चरणी प्रार्थना करतानी लगेच चालू कार्यक्रमेन सुरुवात करू छु। करतानी हमारे सतनामेर माई रमेश कुमार राठोड वस्तीरो कारभारी चलो गो, करतानी हमारे बापू सामती सुद्धा कारभारीन आत्मान त्रिकाल शांति मळणो करतानी 21 रुपया पारितोषिक भेट बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। लगेच चालू कार्यक्रमेन सुरुवात। वाह। करतानी हमारे सतनामेर माई यशोदाबाई बळीराम राठोड इंदूर सामती सुद्धा, हा, यशोदाबाई बळीराम राठोड राहणार झुंझुनवाडी, इंदूर सामती सुद्धा 21 रुपया पारितोषिक भेट बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। लगेच चालू कार्यक्रमेन सुरुवात करा। वाह। बोल जगत जननी जगदंबा देवी की जय। सेवादास भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। बोलो बोलो सब साधु संतन की जय। राम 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 राजा राम। राम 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 सीताराम। राम राम राजा राम। आहा। राम राम सीताराम। राम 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 राजा राम। राम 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 सीताराम। राम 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 राजा राम। राम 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 सीताराम। हरी सतत राम नामेमा। भाटा तरगे राम नामेमा। राम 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 राजा राम। राम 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 सिया राम। दिनो ताकद हनुमानेना। एके हातेमा लायो गटलन। राम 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 राजा राम। राम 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 श्री राम। शक्ती लागी ओ लक्ष्मणेना। बल लाये सुसन वेदेना। राम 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 राजा राम। वाह, राम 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 सिया राम। शक्ती लागी ओ लक्ष्मणेना। बल लाये सुसन वेदेना। राम राम राजा राम। वाह, वाह। राम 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 सिया राम। साथ दिनो तू विभीषणेना। लंका माई भगवान। राम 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 राजा राम। राम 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 सिया राम। राम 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 राजा राम। राम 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 सीताराम। राम राम राजा राम। राम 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 सिया राम। करतानी मेरे माय बापो, हा, राम नामेती भाटा तरगे पाणीर माई। वा। पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मीक। हा। नामे त्रिलोकी उदरती। वा, वा। हा, भगवानेर नामेर माई सत छ। सत छ भिया। हा, भगवान छ असो खेळिया। छ र। हा, भगवानेर नामेती भाटा पाणीर माई तरच। तरच। कोनी काई? हावनी। जिस टाइमे पर लक्ष्मणेन बाण लागी ती। वा। जना सुषेण बलाताणी। वा, वा। अरे वर श्री को भगवान, हा, भगवान कच ओन, प्याला पियो हरि नाम का। आ क्या करो लाल रे? भजन करो भगवान का तो। हा, दूर दूर भागे काळ कच। दूर दूर भागे काळ। वा, वा। कोनी मेरे माय बापो? करताणी देव देव केरेचा भिया। हा। अरे भगवान राम, श्री राम भगवान, ओर नामेती भाटा पाणीर माई तरगे भिया। तरस, तरस। तम हम का कोनी तरा? वा। तम हम तराचा। का कोनी तरा? हा। भाटा तरगे पाणीर माई। वा। हा, तम हम तो मानव मनक्या छा। छा, छा। एक दन तरेवाळ छा। वा। कोनी काई? हावनी। करताणी भगवानेर कृपा छ। वा। संत कृपा झाली। इमारते फळ आली। इमारतेन फळ आवगो कच। वा। ई संतेर कृपा छ, संतेर कृपा छ। करताणी भगवाने शिवाय मनक्यान आधार छेनी रे भिया। हाव। ई एक जीवडा पाणीरो बुडबुडा छ, कना चले जाया। हा, नक्की छेनी रे भिया मनक्यारो। नक्की छेनी। हा। कोनी काई? हाव। आज यात्रा मनक्या बेटे छ। वा। हा। हा, सवारिया केन भरोसो छेनी। छेनी, छेनी, छेनी। वा। करताणी ऊ जगत जननी जगदंबा। वा। कोनी काई? हव। ऊ जगत जननी जगदंबा आदि शक्ति आदि मायान दी शब्देन बलाताणी। वा। लगेच चालू कार्यक्रमेन सुरुवात करा। करताणी ओ याडी जगदंबान बलायरो, जगदंबान। बलायरो। करताणी ओ याडीन बलाणो लागच, बलाणो। लागच। ए हरी हरी बंगारी वाळिया मार्या हमा। वा, वा। याडी तोना बलावो घडी घडी। ए हरी हरी बंगारी वाळिया मार्या हमा। बाबा। ए तोना बलावो घडी घडी। ए हरी हरी बंगारी वाळिया मार्या हमा। तोना बलावो घडी घडी। ए हरी हरी बंगारी वाळिया मार्या हमा। बोल, बोल। तोना बलावो घडी घडी। ए धने केळू मारी मूळ मायान। लागो कोनी याडी तारो आकार। तोना बलावो, बलावो ए मार्या हमा। तोना बलावो घडी घडी। ए हरी हरी बंगारी वाळिया मार्या हमा। आहा, याडी तोना बलावो घडी घडी। करताणी आदिशक्ती आदि मायान वंदन करताणी। हव। ए या, तारे बिना पान हालेनी। हव। कोनी काई? हालेनी। तारे बिना पान हालेनी। हव। मी नाही बोलत। माझ्या बळे। सखा भगवंत। हा, वाचा तारच। वाचा ताची। वा, वा। बोलायवाळो ऊच। हा, चलायवाळो तूच छी र। चलायवाळो ऊच। वा। कारण तारे बिना पिळो पान हालेनी या। हालेनी। कोनी काई? हावनी। ओतराच दीच कोनी भागो। काय? ए ब्रह्मा विष्णून लाई जलमेना। ए फिटेनी याडी तारो उपकार। वा भाई। तारे नामेरो करो गुणगान ए मार्या हमा। तोना बलावो घडी घडी। ए हरी हरी बंगारी वाळिया मार्या हमा। आहा। तोना बलावो घडी घडी। ए तारे नामेती याडी पान हालेनी। बोल भाई। ए तारे नामेती याडी पान हालेनी। तारे बिना बोला बोलेनी मार्या हमा। तोना बलावो घडी घडी। ए हरी हरी बंगारी वाळिया मार्या हमा। वा वा। आहा। तोना बलावो घडी घडी। ओ याडी। याडी शिवाय पिळो पान हालेवाळो छेनी। हा। कोनी काई? वा। हा, जेन शिष्यन जीभे फुटगी भिया। तरी नामेरो वर्णन हुयो कोनी भिया। वर्णन हुयो कोनी। आहा। वोन कच आदिशक्ति। हेलो। आदि माया। हा। कोनी काई? हा, हा। अब ये भी देखनी, वो वागे बेसन आई करतानी। हव, वागेवाळी। ओन वागेवाळ के दिने। वा। कोनी का? हा। हा, वागे बेसन आई करन वागेवाळ के। वा। अब ये भी वागेवाळीच। हा, वागेवाळीच काई। ये वागेवाळीच। वा, वा, वा। कोनी काई? काई काई धासेवाळी बीच भेनो मा। ए, हाव नी। एवढी री छे। वा, कत केरो छू म? हा, बुझ मको। हा, सोया रुबिणे धासेवाळीच केरो छू। हा, ये भी वागेवाळीच। वा, वा, वा। अरे परबाती बाटी नाकेन जर काई बेसगी। वा। परबाती। बाटी नाकेन जर बेसगी तो। बाटी नाकेन जर बेसगी। वा, वा, वा। इंदुर हातेन दम रेईनी। हा, हा। हा, सारी रात काम करतानी परबाती 4 वाजता उठ जाय। वा। 4 वाजता ती भांडा घसिये, वा रे। झाडन काढिये, वा। हंगोळी पाणी करतानी, सडवा सडवण करतानी, हा। आजी चुलो चाकी करन कपडा चपडा चक उजी ठाम माम धोतानी खेतेन जाय। खेतेन जाय। वा। वो वागेवाळ। वा, वा, वा। आणि ये भी वागेवाळीच बिचारी। हा। हा, या। वा। ओ बेटे जकोण भिया। कुण छ? ओ बेटे जको। कुण छ? ओ मार बाप छ। केवडीर? ओ परले। बाप छ काय हो? ओ बाप। हा। ये मार बेटी जकोण याडी। वा। कतराक छ बापू तार बाप अन याडी? हा? हा? कतराक छ मको? म्हणजे हनु कोनी केरो मा। हा। मार बापे सरीक वो छ। याडी सरीक ये छ काय? याडी सरीक ये छ। वा। कोनी काई? वा, वा, वा। हा, ये जगदंबा छ। वा, येच मरियामा छ। येच मरियामा छ। हा, येच आसराई छ रे। येच आसराई छ। वा, वा, वा। वेरी जे सगाईन फिसकाय आहे कोणी येच। ये छेनी। करतानी सतनामेर माई। शंकर हरसिंग राठोड, सरपंच साहेब, इंदूर समिती सुद्धा। बापूरो जमाई। हा, हमारो बापूरो जमाई, ससरेर आत्मान त्रिकाल शांती मळणू करतानी 101 रुपया पारितोषिक भेटेबद्दल धन्यवाद। सेवाभाया जेताभायार आशीर्वाद। दिलीप चव्हाण चेनापूर, इंदूर समिती सुद्धा 51 रुपया पारितोषिक भेटेबद्दल धन्यवाद। सेवाभाया जेताभायार आशीर्वाद। कोनी काई? वाह। पछ ये जगदंबा छ। वा रे वा। करतानी इंदूर भरोसेप गाडी छ। छ, छ, छ। कोनी काई? हा रे। केर भरोसेप गाडी छ? ये याडी भरोसेप। ये याडीर भरोसेप गाडी छ। छ रे, छ, छ। कोनी काई? हा बा। ये याडी मत रे द। हा, हा। ये याडी मत रे द। घरेम जाळा लाग जाय भेना। जाळा लाग जाय, जाळा, जाळा, जाळा। वा, ठाम वास मारेन लाग जाय। वास मारेन लग जाय। वा रे वा। हा, या तम काई सादी छेनी है? छेनी, छेनी। तम सादी छेनी। येंदूर भरोसेप जग छ रे भिया। तमार भरोसेप जग छ या। याडीर भरोसेप फररे जो कोण आपण छ। वो वागे बेसन आई करतानी ओन वागेवाळी के। वाह। हा, तम भी ओती कमी छेनी। छेनी, छेनी। तम काई कमी छो काई या? छे रे। तम कमी छेनी। हा बा। हा, तम कमी छेनी। हा। पण तमाकना वो वर्णन छेनी। वाह। बोतरा दीदीच कोनी भागो। सेवाभायान लाई जलमेना। बोल, बोल। कोना कोपराम नाम करना। हा भाई। तारो फिटेनी देख ऋण ए मार्या हमा। ए हरी हरी बंगारी हरी मार्या हमा। करू वंदन जगदंबाना। तारे बिना याडी बोले निवेद, बोले निवेद। तारो कते ताणी गुण गाऊया मार्या मा। ए हरी हरी बंगारी हरी मार्या मा। करतानी आदिशक्ती आदिमायान वंदन किदे। किदे रे। या। हाव। तारकन आवडी शक्ती छ, सेवाभायान जन्मेन लाई। वा। सात समुद्रे पर मलाण छेनी, संत सेवाभाया सरीको देव छेनी। छेनी, छेनी। छ काई? हा, हा। हा। ओन कच सेवा भाया, अरे वा। ओन कच संत। संत। लाखों संत है जगत में। हाँ। एक ही नहीं काम के। वाह, वाह। सब स्वार्थ के लोभी। डंका बजाते नाम के। डंका बजाते हुए नाम के। वाह रे वाह। हाँ, असो सेवा भाया हमार समाजेर माई आयो। वाह, वाह। करतानी तमेन हमेन भजनेरो छंद कळो, तमेन हमेन भजन कळो। वाह, वाह। हाँ। हाँ, ई व्यासपीठेर जागा मळी। ई व्यासपीठेर जागा मळी। वाह। सेवा भाया जग सरसी कोठारी खोळार माई भजन कीदो। वाह। तोन हाक मारू सगुणा मावेली। हाँ, लजा रख मेरी माया के लागो। लजा रख मेरी माया। हव। या, हाँ। सेवा भायान तू जन्मेन लाई। हाँ, हाँ। करतानी आज तारो उपकार छ। छ, छ। कोनी काई? करतानी ऊ जगत जननी सेवा भायान जन्मेन लाई। हाँ। कोनी काई? वाह। करतानी तारो ऋण फिटेवाळो छे, फिटेवाळो छेनी। करतानी ई एक थोडा दनेरो जीवडा छ र मनक्या। वाह। कना चले जाया। एर गॅरंटी छेनी भिया। गॅरंटी छेनी। हव। संत कच। काई? नाशिवंत तो देह जाणार सकळ। अभिषेका तो काळ सावधान। सावधान। हव। रामदास स्वामी वाया माईती, वायार मंडपेर माईती। हा, धासगो काई? धासगो, खाली आता सावध, सावधान समयो केती। वा, वा। रामदास स्वामी धासगो जको आजी आये कोनती। सावधच वेगो। ओन सावध। वा। अब भी तम हम माया जाळेर माई सावध छा र भिया। हा। हा, सावध छा। चिटकरेचा काई? चिटकरेचा माया जाळेर माई। हव। करतानी ई एक जीवडा छ। वा। कना चलो जाय एरो भरोसो छे, भरोसो छेनी। करतानी भजन कच, आई तो जीवडा पाणीरो मुडा मुडा। ई तो जीवडा बुडा। ई तो जीवडा बुडा बुडा। ई तो जीवडा बुडा बुडा। ए कुणाचो धन अवदायकचो। वा वा। ए जीवडारो छेनी भरोसो रा, ई तो जीवडा। पाणीरो बुडा बुडा। ई तो जीवडा। पाणीरो बुडा बुडा। करतानी ई तो जीवडा। पाणीरो बुडबुडा छ। पाणीरो बुडबुडा छ। हा। करतानी सतनामेर माई। हा, सुरेश खुबा पवार, हमारे बापूर बेटा सामती सुद्धा बापेर आत्मान त्रिकाल शांती मळणू करतानी 101 रुपया पारितोषिक। मंगलीबाई रंगराव राठोड, हमारे राठोड परिवार सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक भेटे बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। वाह। पछी जीवडा कसो छ र भिया? पाणीरो बुडबुडा छ। पाणीरो बुडबुडा छ। कत जान फुट जाय पत्तो छेनी भिया एरो। पत्तो छेनी। हा। ओतरा त दीच कोनी। हा बा। ए एक योनीरो कोटी कोटी फेरो। नटकना मन घ्याला गोतारो रा, ई तो जीवडा। पाणीरो बुडा बुडा। ई तो जीवडा। पाणीरो बुडा बुडा। ए, एक एक योनीरो कोटी कोटी फेरो। जना लागो मनक्यारो थारो रा, ई तो जीवडा। पाणीरो बुडा बुडा। ई तो जीवडा। पाणीरो बुडा बुडा। संत के, एका एका योनी कोटी कोटी फेरा। हा, अवचित वारा लागे मानवाचा। मानवाचा। हव भिया। लक्ष 84 योनी फरन आयचा कच आपण कतरी? 84। हा, लक्ष 84 योनी फरतानी जन्म झाले आम्ही। वा। नरदेही आम्ही, नरदेही येऊनी हानी केला। हानी केला। वा। पण ई जीवडा कसो छ? कसो? कसो छ ई जीवडा? ई जीवडा ज्यादा, ई जीवडा असो छ भिया। हव। ई जीवडा असो छ। पाको। अरे कना फुट जाया। वा। एरो भरोसो छेनी। छेनी रे। छ काई? हा, हा। छेनी, छेनी, छेनी। वा, वा, वा। चार दनेर जिंदगीमा, हा, कु रेरो। वा, कु बोलेरो। कु वागन जायरो। वा, वा, ई वा। मनक्या कन छ। हावनी, ओन संत के। ओन संत के। मरावे। मरावे। मागी काय ती कीर्ती रूपी उरावे कच। कीर्ती रूपी उरावे। वा। पण हमार बी कीर्ती छ। छ, छ, छ। हा, लोक मररेच रे। मररेच, मररेच। पण मरेर कळरो कोनी लोकून। वा। हा। मरेर कळरो कोनी। वा। पण रामराव महाराजेर केणो मौत। काई वा। मौत, मौत, वा, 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 वा। वा। आगे चलती है गोली। पीछे होता है आवाज। पीछे होता है आवाज। वा। रामराव महाराजे सरीके राख कोनी रकाडेर राख। हा, लोक पुरी कोनी, पुरी कोनी। बापू, बापू करतानी वाट दिटे। वा, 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 वा। हा, तांडे मायर मनक्या मर जाय तो नी तम। आपण राखेन लोक देखेनी रे, डर। आपण राखेन देखेनी, आपण राख, अर फलाण्या नोत बाळा मेलेस कच। हा, छेटीन जाव कच। छेटीन जाव कच। लाग जाय का? लाग जाय का? लागो तो काई मांगे आलो। कोनी काई? हा, लागो तो काई मांगे आलो छ भिया। काई मांगे आलो छ? दारून बोटीच मांगे आलो, दुसरं काई मांगे आलो? दुसरो काई मांगे आलो छ रे? मांगे नी रे। करन संत के भक्ति करो। हा। हा। वा। भक्ति करो, भक्ति। सारतेर भक्ति मत करो। सारतेर भक्ति मत करो। हा, लोभेर भक्ति मत करो। हा, करन संत के एवढी। काई के? काई के? काई? संत महात्मा कच। हा। भक्ति, भक्ति क्या कहते हैं और भक्ति में बहुत धोखा है। हाँ, बिगर आचरण की भक्ति किया नहीं। मस्तक नहीं। हाँ, तेरा धोखा नहीं, तेरा खोखा है। तेरा खोखा है। वा। अरे भक्ती जनाबाई किदी। वा रे वा। भक्ती मीराबाई किदी। वा, वो याडी कन किंमत र। वो याडी कन किंमत र। हा, मर्यादो बाळगी जो कोण वो याडी छ। मर्यादो बाळगी। वा रे वा। सामकी याडी देख, सामकी याडी गोरमाटी समाजेर, हा, छोरी। हा, कोळे माईती कोळ खराई जो कोण वो याडी। काळभूर सामकी। वा। काळभूर सामकी। पण जीवनेर किंमत करगी भिया। सारी जग याडी केवल। वा। अबे। याडीन याडी केची काय रे तू? नंगारा वाळो। केनी, केनी। केनी, केनी। हे? कोनी काय? हा, हा। अबे याडीन याडी कोनी के रे? वन सारी जग याडी कच। वन सारी जग याडी के रे। काळभूर वजी। वो, हा, काळभूर। पच ये जीवनेर माई रेताणी कुजायर सापडे ना। वा। ए हडका बाणिया तारी लकडारी मोळी। बोला। लटा बाणिया खडेरी पुळी रे। ये तो जीवलायो पाणी रो बुरा बुरा छा। ये तो जीवड़ा पाणी रो बुरा बुरा छा। ए हडका बाणिया तारी लकडारी मोळी। लटा बाणिया खडेरी पुळी रे। ई तो जीवड़ा पाणी रो बुरा बुरा छा। ई तो जीवड़ा पाणी रो बुरा बुरा छा। हडका बणिया जशी लकडार मोळी। वा वा। लटा बणिया खडेरी पुळी रे। शाबास। ई तो जीवड़ा पाणी रो बुडबुडा छ रे। पाणी रो बुडबुडा छ। छ, छ। अरे हडका एकदम लकडार निया बळ जायवाळा छा। वा वा। तम हम सेवेन। कतराक मास सण्या तो काई कामी आयवाळो। ई मास कामी आयवाळोच काई? छेनी, छेनी। अरे ये मासेन तो ए अंगारेम बळणो लागे आळो। अंगारेम बळणो लागे, अंगारेन। एखादी बेमारी लागगी नी महाराज। एखादी बेमारी लाग जाय तो। जागेप मास गळ जायवाळो असता। जागेप, जागेप, जागेप। लार काई उरेवाळो असता। काई उरेवाळो छ रे। हा। चार दनेर जिंदगी माई मनक्या आछे रेणो। वा, वा, वा। आछे रेताणी जाणो। हा, ओतराज उरेवाळो छ। कोनी काई? काई पुरेवाळो छ आपणे। काई पुरे नी। लाखेती करोडेत रुपया पुर जारेच काई? पुरच काई? तरी कमी छ केरेस। चार दिन की चांदनी। वा। वही अंधेरी रात। हाव नी। कोनी काई? वा, वा। पची जीवड़ा छ र भिया। छ, छ। तमाम एक दन पामण आयचा। हा। अन पामणे दाखल जाणू छ र। चले जायवाळा छा। छ, छ। अन हडका एक दन, हा, लकडार मोळीर निया बळ जायवाळा छ र भिया। छ, छ। हा, लटा खडेर पुळियार निया बळ जायवाळा छ। हा, वा। हा, करताणी। हा। मनक्या, मनक्या, मनक्याच रेणू। वा। कोनी? हा। मनक्या, मनक्याच रेणू। शेजारी देख नी तू। वा। गामे मनक्या, गामे कोई मनक्या मर जाय द। वा, वा। अरे, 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 अरे। काई मनक्या रे? काई माटी वेतो बा। चालतेन बोल, चालतेन। चालतेन बोल, चालतेन। हा, चालतेन घर बलाव। चालतेन घर बलाव। हा, चाया पराव। चाया पराव। हा, वाट लगाव। असो मनक्या चलो गो। वा, कळ कळ कर वसारू लोक। हा, लोक न केई चाय। वा। अर ठीक मरगो र बेटा। येन जेवण करन फुकाय। वोर घरे लुडी येर घरे मा। कोनी, कोनी। आणि येर घरे लुडी। हा, वोर घरे बंद वेगी केन न केणो लोक। हा। वा रे वा। मरावे पण कीर्ती रूपी उरावे। हा, वा। पण कीर्ती कस करेर छ आपणेन? कस? कस करेर छ कीर्ती कतन सतनामेर माई? हा, रंगराव हेमला राठोड, झुंझनवाडी बापुरो जमाई, एंदूर ससरेर आत्मान त्रिकाल शांती म्हणू करताणी 101 रुपया परतच भेटबेल धन्यवाद। सेवाभाया सामकी याडी, जेता भायार आशीर्वाद। वा। करताणी संत कच। काई? काई केर संत? ई तो जीवाडा ये मेरो जरा पासो। वा भाई। हा, हा। बोला। माया जाळेती मदन तर वाटो, ई तो जीवाडा पाणी पुरा। करतानी मेरे भाइयो, ईच कोनी, हा, ई एक देह छ। वा। कोनी काई? एरे माईती कू उरतानी जायेर छ। हा म्हणे वन केनी संत। केनी संत। देह काळाचा, धन कुबेराचा। धन कुबेराचा। हा। कोनी काई? हा, आज हमारो बापू चलो गो रे भया। वा, वा, वा। हा, पुन्हा फरन होटो आईनी। हा, करन आवडी आवडी, हा, मंडपेर माई मनक्या बेटेच। हावनी भ्या। करन संत महात्मा एवढी याडी बापेर बाद में एक दोहा के। काई? भारी सुंदर के रे। काई भ्या? काई के रे? हा। स्वामी तिन्ही जगाचा। वा। आई बिना भिकारी। स्वामी तिन्ही जगाचा। बापा बिना भिकारी रे। संत के। वा, वा। स्वामी तिन्ही जगाचा। हा, आई विना भिकारी रे। स्वामी तिन्ही जगाचा। हा, बाप विना भिकारी। बापा बिना भिकारी। वा, वा। आज ई झाड वेतो। वा। ई झाडेर छेंडीर माई, हा, जेन बेटी बेटा वेते। वा, वा। करतानी झाडेर छेंडी आज छेई माईर बापा। हा। करतानी आप तणो म बोलो। अन हमारो वकील महाराज आतानी आप कार्यक्रमेन शुरुआत करिए। मारो टाइम मेरो बंधन छ। आधोनी दयाळू पोराती। ए भाई। करतानी मा आप तणो बोलो, हमारो वकील जी महाराज आतानी कार्यक्रमेन शुरुआत करिए। अतराज बोलतानी मारे कार्यक्रम।